हसदेव अरण्य ऊपर धरमजीत सिंह के अशासकीय संकल्प विधानसभा म पारित हो गए। जेन खदान म खुदाई शुरू नइ होए रहिस, ओकर आवंटन रद्द करे के मांग ऊपर सरकार ह अपन सहमति जता दिए हे। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र म अनियमित संविदा दैनिक वेतनभोगी कर्मचारी के नियमितीकरण के मामला म पक्ष अउ विपक्ष के बीच तीखा नोकझोंक। विपक्ष ह करिस सदन से वॉकआउट। विपक्ष के नाराबाजी ल देखत सदन ल करे गए रहिस 10 मिनट बर स्थगित। कोरबा के रामपुर चौकी म देर रात एक युवती ह दू युवक के संग शराब के नशा म धुत होके पहुंचिस अउ जम के मचाइस हंगामा। चौकी प्रभारी कृष्णा साहू मामला म समझाए के करिस कोशिश, लेकिन युवती शराब के नशा म रहिस टुन्न। मामला के करे जावत हे वैधानिक कार्रवाई। रायगढ़ ले पत्थलगांव आवत बस पत्थलगांव थाना क्षेत्र के शिवपुर म अनियंत्रित होके नाला म गिरिस। बस म 15 ले 20 यात्री रहिन सवार, सबो ल सुरक्षित निकाले गइस बाहिर। बलौदाबाजार ले लगे ग्राम डमरू म आबकारी विभाग के बड़का कार्यवाही। ग्राम डमरू म 68 पेटी मध्य प्रदेश के अवैध गोवा शराब के संग एक आरोपी ल करिस गिरफ्तार। आरोपी कमल कुमार यदु ल विभाग के अधिकारी मन ह भेजिस जेल। कोरबा के सर्वमंगला चौकी स्थित बरमपुर बस्ती म एटीएम, राशन दुकान अउ घर के बाहिर खड़े कार म आगी लगे के घटना आइस आघू। सूचना म सर्वमंगला चौकी पुलिस ह एक आदतन नशेड़ी कुसमुंडा वैशाली नगर निवासी मनीष कौशिक ल करिस गिरफ्तार। दुर्ग के वार्ड 17 शिवपारा स्टेशन मरोदा म सड़क के बदतर हालत ल लेके बीजेपी पार्षद मन उतरिन सड़क म। रिसाली नगर निगम के अफसर ल दुर्दशा दिखाए पार्षद मन करिस अनोखा प्रदर्शन। स्थानीय विधायक अउ गृह मंत्री के मुखौटा लगा के पार्षद मन सड़क म ही धान के लगाइन रोपा। अंबिकापुर के परसा शासकीय हाईस्कूल म छात्रा मन से छेड़छाड़ करे के मामला म हाईस्कूल म पदस्थ शिक्षक नर्मदा प्रसाद मिश्रा ल गिरफ्तार कर भेजे गइस जेल। छात्रा मन के आरोप हे के शिक्षक छात्रा मन संग रोजाना करत रहिस छेड़छाड़। भिलाई स्टील प्लांट के जीएम के खिलाफ ओकरे बहू ह छेड़खानी के मामला कराइस दर्ज। आरोपी ससुर ह करे हे तीन शादी अउ तीनों लगन ले लिए हे तलाक। नेवई पुलिस आरोपी के खिलाफ छेड़छाड़ के मामला करिस दर्ज। सुकमा के गादीरास थाना क्षेत्र म माओवादी मन पुलिस मुखबिरी के शक म एक ग्रामीण के कर दिहिस हत्या। देर रात 10 से 12 के संख्या म पहुंचे माओवादी मन वारदात ल दिहिस अंजाम। पहिली ग्रामीण ल घर ले उठाइस, फेर कुछ दूरी म धारदार हथियार ले गला रेत के करिस हत्या। कोरबा जिला के पसान क्षेत्र के एक मासूम जिंदगी अउ मौत ले जूझत हे। बालक ब्लड कैंसर ले हे पीड़ित। मासूम के इलाज बर पिता इरफान खान ह कोरबा कलेक्टर संजीव झा ले मदद के लगाइस गुहार। जनदर्शन कार्यक्रम म पहुंचे पिता के कहना हे कि बेटा के इलाज म घर के सब्बो जमा पूंजी हो गए हे खत्म। पइसा नइ रहे के कारण घर के माली हालत हे खराब। एक एक इंजेक्शन 15 ले 20 हजार रुपया म आवत हे, जेकर भरपाई कर पाना हे मुश्किल। विकासखंड मुख्यालय मगरलोड के जनपद पंचायत म 2007 म सैकड़ों फर्जी शिक्षाकर्मी के करे गए रहिस नियुक्ति। मामला के प्रमुख आरोपी तत्कालिक सीईओ कमलकांत तिवारी ला मगरलोड पुलिस ह गिरफ्तार कर न्यायालय म करिस पेश। मामला के सुनवाई के बाद विशेष न्यायालय ह कमलकांत के जमानत याचिका ला करिस खारिज। कमलकांत तिवारी वर्तमान म जिला परियोजना अधिकारी दुर्ग म हे पदस्थ। जांजगीर चांपा के अकलतरा थाना क्षेत्र म देर रात एक रेलवे कर्मचारी बिलासपुर के सिरगिट्टी निवासी जुगनू सिंह ठाकुर के ट्रेन ले कट के होइस मौत। रेलवे कर्मचारी रात म ड्यूटी बर निकले रहिस, बिहनिया शव के टुकड़ा रेलवे ट्रैक म बिखरे मिलिस। शव मिले के सूचना म स्थानीय पुलिस के संग जीआरपी मौका म पहुंचिस। मुंगेली जिला के सरगांव नगर म राधा कृष्णा महिला स्व सहायता समूह के महिला मन थोर थोर पइसा जोड़ के सावन के महीना म कराइन शिव महापुराण, जेकर पूरा क्षेत्र के लोगन करत हे सराहना। अउ महिला मन ल हर साल अइसनहे शिव महापुराण कराए बर बोलिन, जेकर ले पूरा नगर होइस भक्तिमय। तिल्दा विकासखंड के मढ़ी ले कोदवा सिलियारी पहुंच मार्ग बरसात आवत ही एक बार फेर कीचड़ म होइस तब्दील। पक्की सड़क नइ बने ले बन गे हावय बड़का बड़का गड्ढा। जर्जर सड़क म चले बर आसपास के ग्रामीण हे मजबूर। नौकरी पेशा अउ रोजी रोटी के तलाश म लोगन अही बदहाल सड़क ले चौबीसों घंटा करथे आना जाना। कई बार गिर के हो चुके हे चोटिल, तभो ले शासन प्रशासन सड़क ला पक्का बनाए बर नइ देवत हे ध्यान। गुस्साए ग्रामीण मन अब सड़क म रोपा लगाए अउ उग्र प्रदर्शन के करत हे तैयारी। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।